सारे पेड़ पौधे सूख गए। लागे इस घर का सत्यानाश होगा। क्यां तै होगा, के बिजली पड़ेगी? सारा किमे हो रहा ना, तेरे वजह तै हो रहा है। के हो गया मेरी वजह तै? अलगा कोनी बोल्या जा? अलगा और कितना बोलूं, सबने बेरा है, के हो रहा, के ना हो रहा। तो किमे होया भी होगा, उए बम्ब की ढाल हो रहा पाटण नै। कि मैं प्रिया धोरै तै आया सूं। अर मन्नै नू कही, माँ गैल काम हाथ बटा दिया कर। पर वो अपने बाप की वजह दुखी हो रही है, उसका बाप का 25 लाख का कर्जा हो रहा है। फिर स्यान करे सै मन्नै, होया रहेगा। छोरी ब्याहोगे, के जामे बिना जी सूखै था? टाल कर दियो, अपना घर नै राख लियो। तू इस घर नै उजड़वा के मानेगी माँ, मन्नै दीखै ढंग। अच्छा, जो 25 लाख हो ज्या सै अर कह दे सै तो घर उजड़ ज्या सै? मन्नै कोनी दे राख्या, मेरै बेटी थी, मैं तो किसे का आगे बांट दी ना, होया था मन्नै तो मेरा तार दिया कर्जा। के स्यान करे सै, तार देगा वो भी, आज नहीं तो दो दिन पाछे। कैश दिए थे? सामान दिया था। फिर उसने को सिवा दे राख्या है, बैंक पर राख्या सै, ये दे राख्या सै मांडे, और के उसने बोल दियो है कि मैं लागा सै मन्नै, हो गया लुगाई का चमचा, मेरा क्या न रहा था। माँ, किसी बात कर रही है तू? तू थोड़ा बहुत अपना व्यवहार बदल भी कर सके है तू। मेरा तो कोनी व्यवहार बदला है, ठीक सै। के पट्टी पढ़ा रखी है तन्नै? वो एक तो था ही, तू भी लाग्या उसकी पैड़ी चालण में। पैड़ी ना चालूं, मन्नै इस घर का ओड़ होता दिखण लाग रहा सै। आज तो पहले तो या बात कोनी बोल्या था, आज ये दिखण लाग्या तन्नै इस घर का ओड़ आंदा। देख लूंगी मैं किस तरह होगा वो ओड़। माँ, प्रिया का बाप का कर्जा भी तो अपनी वजह तै होया है। फिर होया सै तो तार लेगा, तो के स्यान करे सै? चल ठीक सै, कर्जा आणी जाणी चीज सै, तारै ना तारै, म्हारी गारंटी कोनी चीज की। पर मेरे तै तू दुखी ना देखी जाती, ज्यादा कह रहा हूँ मैं। के दुखी ना देखी जांदी? काम पहली करया करदी अर ईब कर ल्यूंगी, के बिजली पड़ रही सै? अर ना करूंगी तो छोड़ दूंगी, आप कर लेगी, चाहे वारी करो चाहे सबेरी करो। एक ठा रख्या है मन्नै ढूंढ का। फिर ऊ, ई, मरगी, काम, पूरे दिन फिर नू क्यों करती रह फिर तू? घणे सवाद ना ले, मन्नै बेरा सै, तेरे ती पट्टी पढ़ानी शुरू कर दी। न्यू कह दे ना गळ गए, अक बहू के भोप्या में आ गया मैं। अरे मैं तो ना इन्ना बड़का, ना इन्ना बड़का। अरे मैं तो कहीं बड़का ना रहा। बेटा, सारी जानू सूं मैं। वो कह्या कर, पूत के पापा लड़े दिख जाया करे। बहू के है ना, माँ के बेटे थोड़े दिन होया करे, लाल लुगड़ी आ जाया करे ना, माँ नाल गळ के तोड़ना शुरू कर दिया करे। माँ, मैं कित्ते बहू की बात में ना आ रहा, मैं तेरा सूं अर तेरा रहूंगा। मन्नै तो और बात का डर सै। किस बात का? माँ, एक दिन प्रिया मेरे तै नू बोली, जब घणा फालतू बोले ना, तो दोनों माँ बेटा नै जेल की हवा खुआ दूंगी। अच्छा रे, उसकी इतनी हिम्मत है? अरे, क्या हिम्मत की बात कर रही माँ? इब तू सीधी ना हो रही। क्यों हूँ मैं सीधी? डरूं सूं मैं उसतै, अर के जानू मैं उसनै? तेरा डर डर सब किमे निकल के चालेगा, समझी? मैं उसनै पैर की जूती भी ना समझ रही, ठीक सै? डरता हुआ तू, मेरा डर जूत है। माँ, जब उल्टे लाग रहे हो ना, जब पैर की जूती सिर के ऊपर पड़्या करे और वा भी ना भाओ। बोल जे, के सांप सूंघ गया? के बोलूं माँ, तेरै अक्कल ना आवे, मैं तो चाल्या। क्यों? अक्कल आण नै मैं किसे के लत्ते पाड़ू हूँ, अक किसे का ठा के ल्याऊं सूं? अर आज उसनै मैं देखूंगी, मैं समझा के वो करूंगी, मैं दिखाऊंगी हवा कौन जेल की खागा अर कौन ना खागा। इसनै तो आग घाल दी जम्मा। अच्छा, तो दहेज में आए धन की महारानी कोठी बनाओगी? शाबाश, बढ़िया सपने सजो राखे हैं सारयां नै। महारानी, ओ साहूकार की खानदानी बाप की बेटी, ये कर। फिर तो है ना, हाथ नीचे करके बात कर मेरे ती। तू भी नीचे कर ले। बाप की नौकर कोनी, समझ गई? तेरे बाप की नौकर मैं भी कोनी, ठीक है ना? नौकर तो कोनी, पर मेरे बाप नै है ना, थम रुपया में खरीद राखे हो, तो उस्से ढाल मेरे तै बात करो, समझे? दुनिया दे है रुपये, तेरे बाप नै कोई अनोखे ना दे रखे। कान खोल के सुन ले, अर के बार बार धमकी दे बेटा नै। दुनिया जेल की हवा दिखा दूंगी, मन्नै दिखा तू जेल की हवा, फिर मानू तन्नै। कोई सा काम तो कर, अक तन्नै जेल की हवा दिखाऊं। और एक बात बता। ले, ले, ले। तू दिखा मेरे तै जेल की हवा। रुक, रुक। दिखा मेरे तै जेल की हवा। आ, मर गई। और पंगे लेगी के? तू बता मेरे ती। खोल लूं। छोड़ दे। तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। छोड़ देगी। और क्या कहा है? दुनिया दे है धन, दुनिया धन तो दे है, पर थारी जो भिखारी है, जो मांग के कोई ना लेता, समझी? दुनिया दे अपनी बेटी नै, पर तेरे तो तले तले छोड़ हाथ। बेटी और का ब्योंत देख के, समझ गई कि नहीं? देख, दूसरे खड़े खड़े देखा, न्यू कोनी मेरा हाथ छुटवा दूं। और तू रे, तन्नै शर्म नहीं आंदी? तेरी माँ का हाथ मोस रख्या। हैं? शर्म तो बतेरी आवे सै, किसे गैल उल्टा करेगी तो उल्टा ही होगा। के बात, मेरे ब्याह में कितना एक धन दिया था जो इन पे तमनै मांगना पड़ा? इतनी एक तेरी जमीन पर डिग्री थी के थारी? ई बोले, या तो तेरी जायड़ी है, अपने कर्म सुधार, समझी? जब ते जीवन सुधरेगा। छोड़ दे बेटी। जिसा करेगी ना, छोड़ दे, उसा सच्ची। भरेगी। हम तो चल ले बाजार में। छोड़ूं तो जद की, तो पहले नू बता। कितनी अच्छी लग है। सोनिया बेटी, कित जाण वाली है? छोरी, छोरी बचा ले। मेरे को नहीं बता। आगे तो ये पंगे करेगी कि नहीं? ना, कोनी करूं, छोड़, छोड़ दे। नू बता। टेटवा भींच के मार दूंगी, किसे ने बेरा भी नहीं पटण दूंगी, मरी सै अक सुसाइड करया, समझ गई? मर जाऊंगी, छोड़ दे, छोड़ दे। आज तो पंगा ले लिया है, दोबारा ना ले लिए। छोड़ दे। प्रिया, यू क्या करण लग रही है? क्यों, अंधा सै, दिखता कोनी? अरे, तेरे तै उम्र में कितनी बड़ी है और तू के हरकत करण लग रही है ये? जाणे सै बेटा या उम्र नै, इसने बेरा सै अक उम्र के हो सै। के बात है? ना। समझ में कोनी आई एक बार में? आ गया। नीचे चले आ जा चुपचाप। बेटा चल, कोई बात कोनी। अपनी माँ का तो इसने इतना दुखाया और मेरा बाप किमे नहीं। क्यों बेशरम हो रहा, चूड़ी पहर ले इस माँ के बराबर। सत्यानाश है। चलो, शर्म करो। फालतू नहीं बोल जाएगी। हाँ बेबे, नू बता, मैं रपिये भी कोनी ले रहा, पर बाजार में तै ल्यावांगे के आपां? ओ भाई, लाणा तो किम्मे भी कोनी। मेरे पे माँ पिटदी कोनी देखी जावती, जां तै आगी, फिर तुम कह देंदे के बेटी माँ की मेर लेवे है। बेबे, पिटदी तो मेरे पे भी कोनी देखी जांदी, बेटा तो मैं भी उस्से का सूं, पर के करूं, माँ काम ए इसे करे है, जब बीच में ना बोल्या मैं। भाई, काम तो इसे करे है, मन्ने बेरा है माँ, फिर नू है, कोई सा माँ का एक आधा हाड टूट गया ना, इलाज तम्मी ने करवाणा पड़ेगा। तम नू करो, मौसा ने बुला लो ना उरे, सारे बैठ के बात कर लियो। तन्ने लागे है अक माँ मान जाएगी? माँ माने तो कोना, फिर तम मना लो एक बार। मैं तो नू सोचूं, माँ का इब्बे सही इलाज हो जाण दे, सुथरी सुधर जाओगी। एक तो सुधर गया, दिखे कोनी, कुकर सीधा सीधा रहे। फिर भाई बुलाणा तो चाहिए मौसा ने, इस मुसीबत का हल तो जदे निकलेगा जिब सारे बैठेंगे, बतलाओगे। बैठण तै ना लिकड़े बेबे हल, मन्ने बेरा है अक कुकर लिकड़ेगा इनका हल। घी सीधी आंगली तै नहीं लिकड़े ने, तो आंगली टेढ़ी करनी पड़्या करे आदमी ने, और वा आंगली टेढ़ी सही हो रही है। या बात तो ठीक है, कह वैसा तू। और बाकी इब मन्ने भी लागे है बहुत हो लिया। मौसा धोरे फोन करे देऊं मैं आज। और के, आज कर दे, आ जाओगा मौसा। ठीक सै बेबे, चल फिर काका कान चाल पड़ां इतने। चल। भाई सुरेश। हाँ भाई। क्या कर रहा है? पानी देना ना, पानी देऊं था यार इनमें। हो गया बस, पानी चला आएगा, बस थोड़ा बच रहा था। मैं कहूँ था, ये तेरी भाभी ने तू ही समझा ले थोड़ा बहुत। क्यों, भाभी ने इब इसा के कर दिया? यार, सिर तै ऊपर का पानी जा लिया, तन्ने बेरा कोनी, माँ के ऊपर क्यूकर टांडण लाग थी, ठा रखा था। भाई, एक बात बता, मैं तो थमने भी कहा करदा, थमने कितनी क मानी थी मेरी? भाई, मैं तो मान रहा हूँ, पर इब भी माँ ना मान रही, तो इसमें मैं क्या करूँ, तू बता। भाई, तू भी ना मान रहा, तू भी इस वजह तै मान रहा है, और अगली असली रूप में आ रही है, और सही आ रही है भाई। जिसा करोगे ना, सब भुगतना तो पड़ा ही करे मेरे भाई। तो भाई, मैं तो भुगत रहा हूँ, मन्ने और ना भुगतना। भाई देख, मैं कुछ ना कह सकता, ना तो मैंने भाभी तै नू कह राखी अक तू काम ना करे, इनका सिर पर चढ़, और ना मैं नू कहूँ अक भाभी तू मत कह्या कर माँ ने किमे। अगली की मर्जी। जो भाई, दूसरी बात, अमीर घर की है, अमीर घर की छोरी तो इसी होया करे। यार, ये गुण पहले तो ना थे, इब क्यूकर आगे? भाई, वो है बात सै, आग पहले कम थी, इब आग तेज होगी, उबाल तो मारेगी भाई। पैसा उबाल मारा है करे। ना भाई, नू मन्ने बेरा पाट गया कि उसका बाप दुखी सै, जां कारण वा नू कर रही है। अरे रहण दे भाई, जब तू उनका दुख ए समझे ने, तो माँ ने नू ना कहवे अक माँ, मन्ने तो या गाड़ी चाहिए है। 11 लाख रुपए कैश थोड़ा ना होता, जो अगले ने कर्जा ठा के थारे ते दे राख्या है रे। भाई, इसमें मैं क्या कर सकूं, नू बता, मैं माँ तै ऊपर का क्यूकर चले जाऊं? अच्छा, मैं भी तो हो रहा हूँ माँ तै ऊपर। और माँ जो सही काम करे ना, उसमें माँ के गेल भी था। ठीक है, गलत करे थी, रोक सके था, अक माँ, या चीज गलत सै। पर ना, तेरे तो या ही रही, अक मेरी माँ सै, जो कहेगी, वो सही कहेगी। पर माँ कोई काम सही करे है ना, तो उसमें माँ के गेल भी था मैं। और यो काम तो तन्ने भी दिखा था, अक माँ गलत करण लाग रही है, पर तन्ने एक बार भी माँ के खिलाफ आवाज ना ठाई। भाई, ये मेरी जान नै साक क्या हो रहे हैं? मैं तो ना ही नानका रहा और ना ही नानका। भाई, ये सारा करया धरया तेरा ही है। जब तू पहले माँ के खिलाफ आवाज ठा ले तो ये बातें ना होनी थी, ना भाभी माँ के मारर और ना और। भाई, मेरी तो सुणे कोनी, मेरे तै सीधी धमकी देवे है। और तेरे आगे की बात सै, बोली जेल की हवा खवा दूंगी। कि भाई मैं तो किमे बोल ना सकता। तो भाई खा के देख आओ, जेल की हवा किसी सै, टोक लो अगली नै, क्यों मारै सै, थपड़ा ले। किसी बावली बात कर रहा है तू? भाई, दुख मेरे भी होवै है जब मेरी माँ कै मारै है, पर माँ नै इब तै नू नी कही है अक मेरे पै गलती होगी। माँ के तो वे चंडाल रूप, बोल्या सासू तो बोल्या सरदार हो है। भाई, मन्नै नहीं बेरा था कि ये दिन भी देखणे पड़ जाएंगे। चलो, जो होगी वा देखी जाएगी मेरी तो। ठीक सै भाई। ठीक सै भाई, दे ले पाणी। ले लिया मन्नै तो पाणी, जिंदगी में पाणी आ रहा है तो। अरे पड़ गया था, ये पाइप समेट दूं। जाए लिया भाई होक्का भी। किसका बाजै रै? सुरेश? हेलो। नमस्ते मौसा जी। हाँ नमस्ते सुरेश बेटा, ठीक सै? हाँ मैं ठीक हूँ जी, आप बताओ। हाँ मैं ठीक सूं बेटा, सुणा क्यूकर फोन करया? वो फोन तो मौसा जी मन्नै नू करया था, जो मैं आप तै बता कोन गया था बात। हाँ बेटा। वो अपणी सिरै चढ़ण लाग रही है, सही। अच्छा। हाँ। ठीक, मेरे लायक सेवा बता भाई, मैं कड़े काम आ सकूं बालको थारे। मौसा जी, आपके लायक सेवा तो या है, मैं आप धोरै फोन कर दूंगा जिस टाइम आपनै आणा होगा। अच्छा। और घर नै आणा पड़ेगा आपनै एक बार। बेटा, मैं घर नै तो आ जाऊंगा। हाँ जी। देख लिए कदे बेटा कहाणी उल्टी हो जा। मौसा जी, मैं बैठा हूँ ना, मन्नै सारी कहाणी संभाल राखी है, और जिस तरह आप चाहवां थे ना, गाड़ी उसी तरह चालण लाग रही है। बेटा, जिस हिसाब से तन्नै बताई थी ना, तेरी माँ भी कोई घाट ना मानिए। ना, कि मैं किमे ओळ सोलवा भी कर जाणा है, किमे कदे ऊंच नीच कर जा, अर बालको थारे ऊपर उल्टी ए थारी बात आण पड़े, देख लियो। किमे उल्टी सुल्टी कोन्या पड़े मौसा जी, मेरी माँ तो गज बरगी सीधी हो रही है। और मेरला भाई, वो तो नू कहै भाई, क्यूकरे इसनै समझा दे, जिस तरह कहोगी ना, मैं तो उस तरह रह लूंगा। अच्छा। हाँ। मतलब बात हाथ मानती दिखे है। हाथ मानती आ गई है तो। हाँ तो ठीक सै बेटा, एक बात बताऊं बेटा, देख, बेरा तो खैर मन्नै सारी बातां का था शुरू में। हाँ जी। पर लेकिन मैं तन्नै ना बोल्या, मखा ले कोई बात ना, छोरी का घर बसै है, बसण दे। छोरी न्यू सोचेगी, अक बाबू देख पैसा के लोभ में, अर बस मौसा जी। खर्चा ना करे, न्यू करके बेटा मन्नै थोड़ी जीभ दाबी थी, पर तेरी माँ तो मैं जाण तै पहले गया था, जब वो मांगा तूंगी की करे थी ना, मैं जब वो समझ गया था, तेरी माँ की आंख में बेईमाना का बाल देख लिया था मन्नै। उड़े तो गलती कर गए आप, जो उसे टाइम बड़े करड़े हो जांदे, अड़ै तै तो बात ना पहुंचनी थी। कोई बात ना बेटा, देख न्यू कहा करे बेटा, मन्नै भी ना बेरा था, इब देख जन्म मरण लगन तीनों चीज ऊपर आले के हाथ में बेटा, माणस के हाथ में होवै? हाँ, वो तो है ही जी। है ना, पर न्यू कहा करे बेटा, जो हो गया अच्छा हो गया, जो होगा वो भी अच्छा ही होगा। हाँ, इब तो जमा अच्छा होगा मौसा जी, या तो मन्नै देख ली। चलो कोई बात ना बेटा, तेरी माँ जिसी थी, पर लेकिन देख, और रिश्ता करे यार, तो देख तू भी तो कितना सुपात्र सै, श्रवण कैसा छोरा सै तू उसका, तेरे गेल्या भी तो बोलचाल हो गया रै। अरे तेरे कैसे भी तो बालक इस धरती पर है बेटा, तेरे कैसे माणसां ताण या दुनिया चाल रही है बेटा, ना तो कदे की परला आ ले, कयामत आ ले। ना ना मौसा जी, ये चीज तो वह बात है, आप बरगे बूढ़े ठेरे नै सिखा राखी है, अक भाई अच्छा करोगे तो अच्छा मिलेगा और बुरा करोगे किसी का तो ऊपरला देखे ए सै। बेटा देख, अच्छा बाबू तो थारे तो मैं खैर कड़े फेट लिया, बाबू तो थारा देखो वही बात है, भगवान ने प्यारा हो लिया था। बाकी तेरी माँ के तो गुण कोना, संस्कार तो बेटा तेरे में तेरे बाप के पावेंगे, तेरा बाप भी घणा ए अच्छा काम आला माणस रहा होगा बेटा। हाँ, बस मौसा जी नू है, म्हारे बचपन में चले गए थे, हमने भी कोन इतना ज्ञान था। चलो मौसा जी, मैं फोन कर दूं, और कई बार आपने तड़के आणा पड़ जा। ठीक सै मेरा बेटा, तू जोहड़ में भी कहेगा ना, तो मैं फोन मार दिए, मैं तेरे ते सिर्फ एक घंटी दूर हूँ। ठीक है मौसा जी, मौसी ने भी राम राम ही दियो। ठीक सै मेरा बेटा, जिंदा रह, खुश रह। बता देख ले, नू कहा करे जो काम तलवार ना करे, वो काम सुई कर दिया रे। भाई तलवार तो कमीज ने काट दिया करे, पर सुई वा चीज है जो बटन ने कमीज के टांक दिया करे। देख छोरे ने देख, कोड छोटी उम्र सै, नादान बालक सै, हैं? और देख इसने वो काम कर दिया जो काम मेरे पे भी ना हो सके था। भगवान जिंदगी लावे सै इसका। कितना कामल बालक। माँ, तावली रोटी बना ले, भूख लाग रही भाई ने। फिर भाई की तन्ने के सोच है, तू तेरी सोच कर। अच्छा, मेरा के भाई कोनी हो? आप दे दूंगी भाई ने, टेंशन ना ले। रोटियां नीचे गिरन लाग रही सै, टेंशन ना ले, रोटी नीचे गिरनी अच्छी ना होंदी। मेरे गेल ना माथा मारने की जरूरत कोनी। पूरा परिवार नीचे गेर रख्या, तू रोटियां की बात कर रहा है। छोरा किमे घणा बोलण लग गया है। माँ, जो बोल ठीक बोलण लाग रहा है यो। कदे ना बोला। हाँ, न्यूए तो तन्ने सारी जिंदगी चुप रख्या यो। तवा तार जी, फिर बताऊंगी तन्ने मैं। सारी जिंदगी का ना जिंदगी। तवा की जगह मन्ने धरेगी। हाँ, ले। फुकवा लिया। जा, दीदे थारे कानी पाड़ू सूं। बुलाएंगे आज तो। काम में ध्यान रखा कर माँ। काम में ध्यान तो पूरा है। हो गया इसका काम में ध्यान। अब मेरी बात सुन। सुना दे। तन्ने ना कहता, भाई ने कहूँ सूं। मैं सोची मन्ने बोला कि ले रहे, मौसा आऊंगे भाई। आऊंगे तो ले आए गए। सुन, राम राम। राम राम जी। और ठीक सो? राम राम जी। हाँ, ठीक ठाक। बैठो मौसा। ठीक सो बेटा? और चौधरी, ठीक सो? हाँ, ठीक सां जी हम तो। हाँ बेटा राज, बैठ जाओ ने, मेरे में तो बांस आओ है। अरे कोई तो बैठ जाओ मेरे धोरै। ना बाबूजी, मैं आपके बराबर में बैठता अच्छा थोड़ी लागूं। अरे बेटा, इसी के बात सै, बराबर के हो रहे हो तुम? मैं बैठ गया मौसा जी आपके बराबर। हाँ, ठीक करे, शाबाश सुरेश बेटा। अब भाई, प्रिया नहीं दिखी। भाभी, ये आए गए। बाबू। हाँ बेटी। ठीक सै बाबू? हाँ, मैं ठीक सूं। और तू राजी सै ना? हाँ, राजी। सोनिया भी आ रही है बाबू। हाँ, राम राम बेटी। ठीक सै? खुश रहो, खुश रहो। के बात है चौधरी, क्यूकर बूझी बूझी हो रही है? ना चौधरी, बूझी बूझी तो किमे कोनी हो रही, बस रोटी पोई थी, इतने आप आ गए। रोटी? अरे, तू नहीं बनाया करे रोटी? प्रिया ने टेम कोनी लाग्या था, ऊपर का करण जा रही थी प्रिया। टेम की कोई बात कोनी बाबू, मैं सिर्फ अपनी, सुरेश की, सोनिया की रोटी बनाया करूँ। ये दोनों माँ बेटे आपकी आप बना के खाया करें। क्या था बेटी, के बात होगी सी? बाबू, वो तो सारी बात थारे ती सुरेश ने बता ही दी, पर फिर भी मैं बता दूँ, जो इनने मुंह मांग के लिया था ना दहेज, उसे दहेज का फल सै यो, और इनने भुगतना पड़ेगा। बेटी, कोई बात ना, तुम स्याणे बालक सो, हैं? बूढ़े बडेरे की बेटी कदर करया करे, कोई बात ना, हो जाया करे। बाबू, किसी बात करो थम? कदर करण का लायक सै या? और बाबू, ठीक करे थम आगे, मन्ने भी इस घर में ना रहना, मैं थारी गैल चालूंगी। जो काकी ताऊ थारे पीछे पड़ रहे ना कर्जा खातर, मैं कमाऊंगी, मैं उतरवाऊंगी। हे मेरी बेटी, मैं रहा, तू चिंता क्यों कर रही सै? कित ते ल्याओगे बाबू इतने रुपये थम? 25-30 लाख रुपये हैं। ए मेरी बेटी, न्यू कहा करे, जिंदा हाथी लाख का, मरया 1.25 लाख का। अरे मैं तो जिंदे जी भी कमाऊं, मरे पाछे भी मेरा तो इतना दब रहा है, मैं तो सब कम तेरे थारा ही काम आओगा मेरी बेटी। ना बाबू। चौधरी, किसी बात करो हो? देख, एकदम तो मैं देख आपका कर्जा तार ना सकदी। हाँ, इतना कर सकूँ हूँ, धीरे धीरे करके मैं आपका सारा ना कर्जा। चौधरी, आप हाथ ना जोड़ो, हाथ मैं जोड़ू, मैं गलती मानू हूँ कि मैं 2-4 लाख रुपये नहीं ले आया गेर के, मन्ने माफ करियो। देख चौधरी, किसी बात करो हो, मन्ने तो है ना गलती कर दी बहुत बड़ी, अर इब पिस्ताण लाग रही हूँ। तन्ने गलती कोन्या करी, तन्ने गुनाह करया सै। मन्ने पहले दिन देख ली थी तू, बेईमानी में सड़े थी तू, हैं? लेकिन फिर भी मन्ने 25 लाख रुपया कर्जा ठाके मेरी छोरी न्यू ब्याही थी तेरे, अक मेरी छोरी न्यू ना सोचे, अक पैसे के लोभ में मन्ने घरां बैठा रहा है। चौधरी, हैं? मेरा कुणबा सुणे, माड़ा अळगा बोलो ना, बेइज्जती हो सै। अच्छा, इब तेरी बेइज्जती हो है, हैं? तन्ने न्यू नहीं सोची, अक तू 25 लाख रुपये इस मांगण लाग रही है। मेरी नजरां में तू उसे दिन कितनी गिर गई थी, अपने परिवार की नजरां में गिर के तन्ने भूंडा लगा है, मेरी नजरां में गिरी थी तन्ने, जब अपनी इज्जत का ख्याल नहीं करा तन्ने। चौधरी, मन्ने किमे ना दिख्या था, जब तो मैं धन में आंधी होगी थी। धन में आंधी नहीं, घमंड में आंधी हो रही थी तू। ना, ना। अरे एक बात बताऊं, जब पैसे की इतनी भूख सै ना तन्ने, अरे तो तू और तेरा छोरा दोनों जने हाथ में कटोरा लेके चौक चौराहे पे भीख मांगने लाग जाओ। ना, ना चौधरी, किसी बात करो आप, न्यू थोड़ी बोले। मेरा बेटा नौकरी लाग रहा था। नौकरी लाग रहा था। वो अंधापन चढ़ गया था, मन्ने न्यू कोनी बेरा था। यो आगे जाके ने, यो होगा मेरे के लिए। बात सुन ले चौधरी, एक बात बताऊंगा तेरे ती, छात सै ना छात, छात, बेशक अपने ऊपर कितना घमंड कर ले, अक मैं छात सूं, छात के ऊपर चौबारा बनते, छात ने फर्श होते वार नहीं लाग्या करे। ठीक कहो सो चौधरी, मन्ने ना बेरा था, रांड लुगाई थी, कोई ज्ञान देणिया कोनी था, और बस मैं माँ, बस बहक गई थी। हाँ। रांड बोल कोनी थी, तू ज्यादा समझदार थी। और ये मगरमच्छ आले आंसू ना दिखावे। ना बेटी। इन तै म्हारे ऊपर कोई फर्क ना पड़े। ना प्रिया बेटा, न्यू ना बोले। माँ। और जो मैंने जबान दे दी ना, उस जबान पे रहूंगी बेटी, मेरे समझ में आ रही सै। मैं तेरा बाप 1 रुपया भी ना राखूं, और न्यू कहा करे स्याणा आदमी, धन तो अपनी बीसनुआं की कमाई का हो सै, अर धन तो बेटी दे दे सै ना, वो सब किमे दे दे सै। या बात रे। इतनी अक्ल तेरे इब लागी है, पहले कित जा रही थी अक्ल? ठीक है, कह सै या प्रिया, गलती क्या थी इसकी? बेटी, मेरी अकल पे पत्थर पड़ रहा था, अर इब उतर गया वो। मन्ने बेरा पाटण लग गया। अक इज्जत बेइज्जती के हो सै, अर धन तो अपणे कमाया तै हो सै। एक बात बताऊं तन्ने, ठोकर इसी चीज होया करे, जो पत्थर ठोकर खा ले ना, वो पत्थर शंकर हो जाया करे, अर जिसकै ठोकर ना लगे ना, वो पत्थर कंकर रह जाया करे। बाबू, सब तै बड़ी गलती तो मेरी सै, मन्नै मेरी माँ भी ना समझाई, अर मैं भी मेरी माँ की बातां में आ गया। अरे बेटा, रुक जा, पां में ना पड़े, एक तो मेरे पां मत पकड़े, ठीक सै? बेटा, तू जमाई सै, समझ गया ना? क्यों मन्नै पाप में गड़ाण लाग रहा है? अरे मन्नै क्यों कीड़ा की कुंड में गेरण लाग रहा है, हैं? ना बाबू, इस हक तै तो मैं किम्मे ना लागता आपका। ना, न्यू नहीं कहा करते बेटा, तू मेरे सर का ताज सै। अरे तू तेरे छोटे भाई नै देख ले, अरे एक माँ नै थारे दोनों ती जन्म दे राख्या सै, हैं? सपूत अर कपूत तन्नै दोनों जाम राखे सै। इस छोरे तै सीख ले किमे। अरे मन्नै भी इसतै बहुत कुछ सीख्या है, मैं कितना बड्डा हूँ इसतै, इसतै दूनी तै बत्ती उम्र सै मेरी, फेर भी मन्नै छोरे तै किमे सीख्या सै। अरे सीख जड़े तै मिले ना, ठा ल्यो, सीख ल्यो, चुग ल्यो। वो कहा करे, चाहे वे कस्सी माटी गेरो अर चाहे दो गेरो, के घणी गाय तो गाय हो सै। मैं जिन्नू को चौधरी, मैं समझ गई, अर घणी ना कहूँ। देख मेरा कुणबा सुणन लाग रहा सै, मेरी बेइज्जती करो। तेरा कुणबा सुणै है, तन्नै या बात आज दिखे है? अरे न्यू कह रही बात है पैसा की, 25 लाख रुपये मैं तार दूंगी, तू पैसे तारेगी, हैं? ए, लोभ मान दी लुगाई तू, ए, तू सिरे पर सिरे बटोलना जाणै है, तेरे हाथ छूटै कोन्या, ना मन्नै चाहिए। ना, मैं तारूंगी जी। मन्नै नहीं चाहिए। क्यों ना चाहिए बाबू? तो मांग के ले रहे हो। मेरी बेटी, दे रखे इन तै। ए मेरी बेटी, मेरी बात सुण देख, बाबू अपनी बेटी के घर का पाणी का गिलास ती नहीं पी सकता। और मैं तो 25 लाख रुपये जिस दिन मन्नै तेरे धड़ में तारे थे ना, मन्नै उस्से दिन न्यू सोच ली थी, ये तो डूब गए। मैं तो उस्से दिन उन्हें भूल गया था, समझ गई? फिर मौसा, गलती तो माँ की है, देणे तो पड़ेंगे। इब खुद की बेटी बैठी सै, बेरा कोनी पाटै, जाणबूझ के रुकी थी मैं उरे, ठीक सै के? ठीक सै। मौसा, नू बताओ, थारा कौन सै कमाणिया, कित्ते तार दोगे? बूढ़े आड़ू हैं। बेटा देख, मैं तो के बताऊं, बाकी न्यू भाई देणिया भी वो है, लेणिया भी वो है, बाकी तम बालक सो, हमने तो भाई थारे पां चालना है, तम म्हारे अगले पां हो, ज्यूकर तम करोगे, जो फैसला तम लोगे। बेटा, मैं तो बूढ़ी माटी सूं, आज नहीं तो तड़कै माटी माटी हो जाणा है, गड़खरी जाली थोड़ी रह रही। ये सरकारी नौकरी है, कोई चीज की कमी कोनी, और कर्जा ही नहीं तारना है। हाँ बाबू, प्रिया और सुरेश सही कह रहे हैं, मैं आपकी पाई पाई तार दूंगा, जो भी मेरे तै बनेगा मैं आपने देता जाऊंगा। अरे भाभी, वे 11 लाख रुपए ना भाई का अकाउंट में है, मैंने कल कापी देखी थी, वे 11 लाख रुपए कढवा के और मौसा ने दिए भाई तड़के। ठीक ए कह सै मौसा, जे कर्जा नहीं तारेगा तो इसनै बेरा किस तरह पटेगा, दहेज के रपिये किस तरह खाया करे। ठीक है बेटी, बेटी, ज्यूकर तम कहोगे ना, मैं तो न्यू कर लूंगा, हैं? ठीक सै। ठीक मौसा। सै, इब मैं सारां खातर चा बना ल्यूं। ए बेटी, एक काम कर, प्रिया, तम पी लो चा, बेटी, मैं तो पीऊँ कोना देख। क्यों बाबू? आए बेटी, बाबू बेटी के घर का पाणी का गिलास ती नहीं पिया, तन्नै बेरा सै इन बातां, मैं तो असूलां पक्का आदमी हूँ। बाबू, वो पहले जमाने की बात थी, जब बेटा बेटी में फर्क राख्या करते। बेटा ताईं तो निकड़ू दूध और बेटी नै खाटी लासी भी ना दिया करते। फिर उन माँ बापां की क्या हिम्मत, अक आपकी बेटी के घर का दूध चा पी लेंगे। आजकल के माँ बाप तो बेटा बेटी नै बराबर राखैं, बराबर पढ़ावैं लिखावैं, बराबर खुआवैं पियावैं, फिर थम क्यों ना पी सकते? हाय, तू इतनी स्याणी कद तै होगी है, तू तो बड़ी होगी। शाबाश। हाँ बाबू। हाँ बेटा। मैं तो आपका बेटा हूँ, मेरे घर का तो पियोगे। चलो ठीक सै मेरा बेटा, बहुत कमाल बात कही तन्नै। ठीक बात कहे बेटी। बेटी, आजकल बेटी है ना, बेटा तै कति कम नहीं रह रही है। आजकल तो बेटी देख ले, पायलट, आईएएस, आईपीएस, एचसीएस, आए कितनी बड़ी बड़ी पोस्ट है जिनके ऊपर आज बेटियां ने कब्जा कर रख्या है। अर बेटी, मैं तन्नै कहूँ, पांच छह छोरे होण तै बढ़िया तो मेरे ना, तू एक का छोरी होगी ना, मैं तो धन्य हो गया। ठीक है बाबू, ये मैं चा बना ल्याऊँ। ठीक है। छोरी, तू भी तैयार हो ले, बटेऊ के 3 दिन हो गए फोन आंदे, जाणा है तन्नै। ठीक सै भाई, जाऊँ सूं मैं। हाँ। ए, सूट भी ल्याणे सै, के खाली जाओगी, तेरी सासू नै के मुंह दिखाओगी ओड़ै? फिर माँ, मैं तो नुए रुक रही थी इतने दिन उरे। ये तो उननै के बेरा क्यूकर रुक रही थी। ठीक सै जा, अर मैं भी बेटा घेर कान्नी जाके आऊँ सूं। सारा बेरा सै उननै, बटेऊ तै मेरी सारी बात हो ली थी, बहुत समझदार आदमी सै वो। अरे गाडण जोगा, तन्नै बटेऊ तै भी बता दी। अच्छा, उननै के बेरा पाटै? चौधरी, मेरी माता श्री आगे कोई शिकायत का मौका ना दियो। चौधरी, हाथ जोड़न की कति जरूरत ना है, मैं छोरी आला हूँ, हाथ तो सदा ही मैं जोड़ूंगा आपके आगे। ठीक सै? ना, ना जी, देखिए गलती मेरी थी तो मन्नै माननी चाहिए। अर सुणी ढाळ, चा पी के जाओ, रोटी खा के जाओ, देख मेरे भी डांगर बाट देखैं सैं, नीर आऊँ मैं एक बार। ठीक सै जी। हाँ, जा। ठीक सै बेटा। अरे एक बात बताओ सुरेश, राज बेटा पहले तन्नै बता, बैठ जा भाई। ड्यूटी ठीक चल रही है? बैठ जा। ड्यूटी ठीक चल रही सै ना? हाँ बाबूजी, ठीक चल रही है। चलो ठीक सै। अर देखे भाई सुरेश, इसा है, बात काबू की होगी है, हाथ में बात आ गई है। इब इस बात के ऊपर घणा देख, भाई बूढ़ी लुगाई सै थारी माँ, इसके पाछे पड़्या रहण की कती जरूरत नहीं सै, ठीक सै? कदे न्यू कह अक भाभी करेगी सारे काम, तू काम नहीं करेगी। ठीक सै, कर लेण दे भाई, हाड गोडे चाले जाएं, बुढ़ापे का इसा शरीर हो है। मिल बांट के कर लेंगे मौसा जी। मैं आप खातर होक्का भर ल्या दूं। हाँ, जाया बेटा। ठीक सै। चलो ठीक सै बेटा। अरे बार बार मैं न्यू ना करया करते मेरा बेटा, तू मेरे सर का ताज सै, मैं तेरे तै पहले भी कही।